के देखू मनवा कभी कभी मरद पर छौड़ी करही घुमनवा पर छौड़ी करही घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करही घुमनवा अब करिए भातार पर छौड़ी करही घुमनवा अगे पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी करही घुमनवा अगे टूपा मरद पर छौड़ी करही घुमनवा आ पीर सब पीरिया याद में तोहर गाववा कई गनवा आस से कई गनवा अगे हरदता में मरद पर छौड़ी करही घुमनवा अगे करिए भातार पर छौड़ी करही घुमनवा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे जोई भी ससुरालिया छौड़ी पूछत तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछत तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया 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 करही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे बारे बदलिया ढोलिया में जलावो हकी दिया बाहरे बदलिया ढोलिया में जलावो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया आगे के cara से तो सेटिंग करही कंचिलिया दिया के cara से तो सेटिंग करही कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया करही छिया छिया
नैहर में करो हिचिया चिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सोया वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया आगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलनुआ डीजे बजावे छड़ी के नचावे हमर बलनुआ डीजे बजावे आगे कथी के बिजनेस करो बलमुआ हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलनुआ डीजे बजावे छड़ी के नचावे पर बांध के पिया चारा गोडी जी रे भर लगन रहो है छाड़ा बड़ी बीजी रे बुझली यही से बलमुआ नहीं तोर घरे देखावेगे यही से पहुनवा नहीं तोर घरे देखावेगे छोड़ी नहीं घरे देखावेगे अरे हमर बलमुआ डीजे बजावे छौड़ी के नचावे पियर हरियर खूबे जरता लइटा लगे आशीष नंदन के बजता झुमटा लगे पागल कहीं पे सैया वाला डीजे के हमर सभे है दीवाना रे बाजो है डीजे पर लिखल प्रिंस प्रिया के गाना रे महीना में कितना दिन ले बुकिंग करावेगे महीना में कितना दिन ले बुकिंग चलावेगे छोड़ी आगे बुकिंग करावेगे